राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका अपने एक और नए व्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल नै कर दो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करूँ आप सब बढ़िया होगे और इस ठंड तै बचे रहियो तो बढ़िया रहोगे, क्योंकि ठंड इस तरियां की है ना, तो कुछ भी कपड़ा सुहांदा, जर्सी जुर्सी न्यू सोचे थे पहर ले, थोड़ी ही देर में गर्मी सी हो ज्या है। और हल्की हल्की स्वेटर भी जरूर पारो, जूते पारो, जर्सी, श्याल, सब कुछ हल्के। जुकर मैं पतला है श्याल ओढ़ रही हूँ, तो इस तरह पतली ही जर्सी पहन रही हूँ, नहीं तो ही फर्क रहेगा, जूते पहन रही हूँ। क्योंकि या ठंड अगर सेधगी तो पूरी सर्दी ठीक नहीं होने की। मेरे तो होए होगी, मन्नै तो बेरा है। मेरा तो इस तरियां का है, थोड़ी बहुत ठंड जरूर लाग्या करै है। और आज मैं उठी थी 6:45 बजे, और दिन मैं 7:15, 7:30 बजे उठ्या करूँ हूँ। आज मेरी माँ कै होगी बड़कुआ, वा रोण लाग जी बड़कुआ पाछै तो जमा रोण लाग गई भूंडी ढाळ। फिर सारा तब बोची मन्नै तो न्यू मुट्ठी सी सारा गात न्यू दाब्या, गोली देई, चाह प्याई, इब गर्म होकर रजाई में, मतलब ठीक है। दर्द है बुढ़ापा में, दर्द भी नहीं उठता, कमजोरी में अपने आप कोनी उठे, बड़कुआ हो जाए तो देख इतनी बुरा हाल हो जाए। और वा डर जे हमारे, कसूती डर है, यू के दर्द हो गया, यू के दर्द हो गया। अरे कमजोरी में माँ बड़कुआ हो गई और क्या हो गया। जमा भूंडी ढाळ डर जे है, बालक तै भी घणी। कल शाम नै बस न्यू कहवै थी, मेरी कड़ दुखै है, मन्नै मूव की मालिश सी कर दी थी और मखा इब रजाई ओढ़ ले, गर्म होकर ठीक हो जाएगी। टिकाई पड़ रही थी, 11:45 बजे तक मैं जागूं थी, जमा सही थी। अरे इब न्यू कहै, मैं तो सारी रात न्यू लोची, मेरे तो न्यू दर्द हो गया, मैं तो न्यू रोई। सुत्ते बंदे नै तो बिना जगाए तो देख के बेरा पटे भी। फिर इब ठीक है, 2-3 दिन और ठीक होण में लागेगे, मतलब न्यू पर रोज का ही सुधार होंदा जाओगा गोली दवाइयां तै, ठीक है। और मन्नै आज है नी भीतर की तो सारी झाड़ू झूड़ू का कर दिया, पोछा पोछा रह रहा मारना, झाड़ू रह रही काढ़नी। और ये फूल दिखाऊं, देखा आपनै, ये फूल खिल गए हैं, चोखे चोखे खिल गए, मतलब पालक भी हो रहा हमारा तो। ये देखो के सुथरे सुथरे लाग रहे हैं, बड़े बड़े सही खिलेगे नी, जो तो और भी सुथरे लागेगे। घास तो म्हारा पार्क में चढ़ रहा है कसूता, क्योंकि मेरे पे तो खुद है कोनी। और इसमें जिस तरह न्यू है, पूरा घर की चेजी बनी नी, सारा जुकर न्यू कत्तल कुत्तल, रोड़ा बजरा जो भी होंदा नी, आड़े मसाला बना कर दे, तो वो सारी बजरी बाजरी सब किमे आड़े ही है नीचे। तो खोदां तो खुददी कोनी, करड़ी हो रही, ऊपर की माटी गई बह, और माटी गिराने की सोचां हाँ, तो वो म्हारा जुगाड़ नहीं बैठ रहा, सेट नहीं आ रही बात। कड़ै ट्राली रितवावांगे, कुकर गेरांगे, के करांगे, देखां हाँ, बस साइड आले प्लाट आले भरती ए करवा ले तो काम चल जे। वीडियो बनाण खातर जुगाड़ देखो मेरा, इस पै धरूं नी फोन तो वो दीवार तै बिच्चा रह जे है पड़न का डर, इस कल्ले पै धरूं तो नीचा। इब यो जमा सही टिक गया इसके ऊपर, इब आराम तै वीडियो बनाए जाऊंगी। 10 बज गए, दूध दाध ले आई और इब मलाई हो रही थी कई दिन की। फोन की सही सेटिंग सी नहीं बैठी, मैं दिखूं थी जिस तरह नहीं दिखा था, मैं के करूँगी। मलाई कई दिन की हो रही है, फिर मैंने सोच्या आज तो टिंडे की बना लूँ। और बाजरे की रोटी खाण का सही टाइम आ रहा है। माँ, मैं तो इतने हरकतियाँ, बाजरा ही कोनी पिस्या जांदा। आज सुखाऊंगी दिन में, आज पक्का पिसांगे। और खाणा में देखो भी के चीज बनाऊं। पहला तो घी बनाया कर ना, जूस काढ़ो मेरी माँ खातर, 2 किलो आएगा, पीवेगी मसाए। मैं कई दिन की इकट्ठी करके बनाया तो करूँ हूँ कढ़ाई ए में, फिर आज मैंने सोचा कि आज तो टिंडी ए बनाऊंगी। फिर पित्तू के पापा न्यू कह देंगे, या कहाँ तै ल्याई थी रही है? ल्याई मैं नहीं होती बाजरे की रोटी आंगला में, टिंडी खाया कर राजी हो, मखा बन जिया करेगी। फिर आज टिंडी बनाए कर तै लूँगी। इब गरम पानी धर रख्या है, इन्नै गरम पानी घाल के सारयां नै सुथरे ही धो के ना, और इसमें इब ठंडा हो जाए नी फ्रिज में धरया, गरम पानी गेरना पड़ेगा जब जाके घी आओगा। गर्मियां में तो ठंडा पानी गेरो, जब फ्रिज में धरया हो तो भी, और जाड्या में से बाहर धरया हो जब भी गरम पानी गेरना पड़ेगा। घी बना लूँगी, फिर दिखाऊंगी। घी तो मैंने बना लिया और इब मैं बनाऊंगी किन्नू का जूस। तीन ले आई, जितना पीऊंगी पी लेगी, बचेगा तो आपां तैयार बैठे हां पीण नै। दोवां का जमा ए छोटी गिलासी लिकड़ै है, फिर थोड़ा हा तो फालतू जरूरी हो है। और इब इसमें मैं थोड़ा हा तो गेरूंगी नमक और थोड़ी ही खांड, बनाया कर प्या दूँ। किसा बन रहा है? सही है। इब पड़ी टिकाई किमे बड़कुआ में। हैं? बड़कुआ में टिकाई पड़गी के? जिद्दे पड़गी, मैं तो पागल रांड सूं। क्यां तै? बहुत काल पाई सूं मैं, बहुत काल पाई। फिर तू लेंदी तो कोनी मड़ी, बड़कुआ दे गोली लेणी पड़ेगी। मन्ने बेरा ए कोनी, मैं न्यू जाणूं। मतलब तो इसके कहने का मतलब गोली लेकर राजी कोनी आई है, मतलब सीधा। और सवेरे सवेरे जिसकी हालत दिखावां नी रै, डर ज्या रे एक आदमी तो। हम तो धोरै रहां, बेरा पाट रहा, इतनी भूंडी ढाल रोंदा, रे मरगी रे, जमा न्यू करै। बालक भी नहीं रोंदा होगा, इतनी भूंडी ढाल रोवै थी। एक गोली भी ना रे। इतनी काल पाई है। और चलो, ये ठीक हो गया। मैंने दूध भी गर्म होणा रखा है, हो ही गया बस। और ये बड़ाई पूंजूंगी, आइए छिलके छालके ठा दूंगी। खाणा बनाणा हमने सिर्फ दोवां का, मेरी माँ का, मेरा। मेरी माँ जो कहेगी वो ही बना लूँगी, क्योंकि थोड़ा मन किस चीज़ नै करेगा, वही सही रहेगी। पित्तू के पापा ने जाणा है एक ब्याह में, गामे में है। म्हारे तो नवंबर नवंबर तो इतने न्योंदे रहे इनके, बेचारे का पेट इतना और बध जाए, घटण नै तो कड़ै वार ए है। मैंने घी बना लिया, दूध गर्म कर दिया। इब आलू उबलने धर दिए, मेथी धो ली, क्योंकि मैं बनाऊंगी आलू मेथी की सुक्की सब्जी। पहला मेरे श्याम ने बनाने की सलाह थी, फिर माँ ने पूछी नी तो माँ ने बोली, आलू की कोन बना ले, मैं बना लेंगे। बोली, मेथी गेर का, मैं कहा, बना लेंगे, श्याम ने भी खा लेंगे। तो मैं इस करके इब इनकी डिमांड आई कि कॉफी प्या दे, मैं खा लेगी। आधा कप मांग्या कर दिया, छोटा कप कर दिया। कॉफी पीनी हो तो आजो। खड़ा है ब्याह। ब्याह में आलू मेथी की सब्जी बनके तैयार है और रोटी है थोड़ी ही आकरी आकरी ही, क्योंकि मैं तवा पर सेकण लाग गी। दूध ले लिया और रोटी लेनी है। हाँ, और निर्मला बिना मेरी सासू का कालजा जगह छोड़ रहा था। निर्मला कड़ै गई, निर्मला कड़ै। परसों, काल की कहती, परसों तो कोन थी सौदी, काल। वा कड़ै गई, बोले, आज जे अपना भी टाइम पास हो जे। हाँ, चाय, कॉफी लिकड़ गई, लिकड़ गई, लिकड़ गई, लिकड़ गई। रुक, रुक, लिकड़ के जाओगी कड़ै? निर्मला आ रही हो तो म्हारा निर्मला चाय बना कर है। आज पित्तू का फोन आया, ने बोली, घणी हो ना करया कर, मेरी भाभी ने कदे तो चाय बना के प्या दिया कर। मैं कहा, आज प्याऊंगी ले तेरी भाभी ने चाय बना के मैं। और गेल आ रे लाडू। इसमें गौशाला में। ये है के लाडू, ये मन्ने बहुत कम स्वाद लग्या करे। मोटी बूंदी के लाडू। तन्ने के काढ़ के खाया था बुढ़िया, काजू? या काजू काढ़्या था। हाँ, बिना जाड़ दांतां की चीज काढ़ के मन निशानी पाएगी अड़ता है। मन चाबदी देखी थी। मैं नुकू दांत चढ़वा ले हर टाइम पे, इब भी चढ़वा ले। दे चढ़ा के। चल। मसूड़े खुंडे रे। फिर वो तो मेरा के खोटा, दांतां तो देखो करूँ कदी। न्यू जी जी करे, बिना दांत जड़े चीज खाई क्यों जाए? वो काजू खाए के ना सोचा नरम पाओगा, और न्यू फोड़ फोड़ के अंदर मुंह में लेकर फोड़ कर बगाया था। मैं ज्यादा देखो थी, मैं के काटा था। आजो लाडू खाणे हो, कॉफी पीणी हो, चाय पीणी हो, पी लिया आपां भी। और 6 बज गए, 6 ते ऊपर हो जाएगा टाइम। तो पित्तू के पापा खेल के आए, ने डिमांड करी आज की कॉफी बना दे। फिर मेरा भी मन बुखार किसा लग गया। फिर मैं कहा माँ चाय पीऊँगी, बोली थोड़ी ही पी लूँगी। इतनी के सुना थे अपन चढ़ा दी चा। और ये लाडू आप तक दिखाए थे, ये लाडू मैं सोचूं थी क्यों आए हैं, यो प्रसाद है, मैया रानी की सवामणी लगाई होगी। महाराज को गांव के बाणिए दिल्ली रवा, वहाँ आ रहे थे आज उनने, तो वहाँ दे के गए थे। मैं हमने तो ये बेरा पटिया, पित्तू के पापा ने ही बताया, हमने सोचा क्यों आए हो, दे गया होगा कोई। फिर ये बताया इनने कि माता की सवामणी लाई थी, उनने प्रसाद है। मैं भी न्यू कहूँ, इतना टेस्ट कुकर आया इसमें। मैं मोटी बूंदी के लाडू बहुत कम खाया करूँ, मन्ने स्वाद कोनी लागा। तेरा आज मैंने खाया नी, बहुत स्वाद लग गया। मैंने मेरी माँ तै जद कह्या भी, मखा आज भी क्या तो ये स्वाद देखने हैं लाडू। तो प्रसाद तो देखो, जमा है नी, सिंपल तै सिंपल प्रसाद बनाओगे नी आप, तो उसमें भी इतना टेस्ट हो जाएगा। प्रसाद में तो टेस्ट भगवान अपना आप भर दे है आपकी भक्ति में। तो आज यो खा लो प्रसाद, चाय पी लो। और खाणा में सब्जी तो बणी धरी है दिन आली, उसने दोबारा छौंकूंगी और रोटी बना लेंगे बारी।